तना घास ही हो गइल बा खेते में। बताव हाई दवाई मारा गइल त घास ही नहीं होई, लेकिन उ जवन लवंडा बा की कर ओकरे फुर्सले घुमले से फुर्सते नहीं मिलता। उ का सोहनी करी का नहीं करी बतावा न। अब अइले उ आइल लाई ई नहीं जानता कि चला भावा हमर खेते में गइल बा तन चली ओके पानी दे आई। ए तर के केहू के घर के लइका न रहा। बतावा के तर सोहनी होई। हे मर्दवा तू नाही का मर्दवा कइले बा? 1 घंटा अइले नहीं भइल मर्दे तोहरे तरासिए आई लागी तू गई। सोहला आई तू हतरा सोहले बाड़ा। मर्दे तू ना एक मुट्ठा सोहला ना ये लगला सोहला हल्ला नहीं। करे। 7 बजे के आइल बानी 10 तो बज गइला भइले तू छाकला ना। ला पानी पिया उतरवा उतरवावा मर्दवा तू नाही घरवे रही हां। कितना पानी ले आइल बानी पानियो पिया आ मोर मैदान लगल होगा त मोरो मैदान कल। अरे पियक त ले आई नहीं पोला त तू मोर मैदान होके खातिर कैसे ले बे मर्दवा इतना पानी ले आइल बानी कहत जाई हम लेके किताब करे हाय तोर घर में बाल्टी उल्टी नहीं रहल का रे? अहे में बाउर बका ते हाड़िया में पानी लेके आवता रे। हाड़िया में हम पियब। अरे पौली तो हाड़िया में लेनी है आ हाड़िया में न ले आई तो तोहरे गाड़िया में ले गाड़िया में गड़बड़ पानी जाबे। गाड़िया में हमरा पानी ले बस पिया भाग चल पसुरे भागा तू नहीं। हाड़िया में पानी लेके आवत ना पिए खातिर। आवा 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 त तोर घर में हजामत बनावत।